الله الرحمن الرحيم إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر الله أكبر بسم الله الرحمن الرحيم إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر صدق سبحان اللہ ماشاء اللہ الحمدللہ رب العالمین تمام تعریفوں رب जे लाइ जंहिं काइनात खे जोड़ियो सिंध ऐं दुनिया जे तमामु मुल्कनि में जिथे जिथे असांजी इहा ट्रांसमिशन ॾिठी वञे थी सभ खां पहिरियों तमामु जेके असांखे ॾिसण वारा नाज़रीन आहिनि उन्हनि खे मां दिलि जी गहराइनि सां रमज़ानुल मुबारक जी मुबारकूं ॾींदुमि छो जो हीउ उहो भलारो महीनो आहे जंहिंमें अल्लाह रब्बुल आलमीन असांजे लाइ नेमतुनि जो बेपनाह ज़ख़ीरो रखियो आहे रहमतूं नेमतूं शफ़क़तूं ऐं बिल्कुलु जीअं चइजे त पालणहार सभ खां वॾो जेको असांजे लाइ नेमत रखी आहे माफ़ी बख़्शण वारी असां ऐबदार गुनाहगार रियाकार सियाकार बंदा जॾहिं रमज़ान जे महीने में दाख़िल थींदा आहियूं त अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजी नेमतुनि रहमतुनि ऐं शफ़क़तुनि सां असांजे लाइ उहे दरवाज़ा बि खोले छॾींदा आहिनि जंहिंजी मदद सां असां पंहिंजे गुनाहनि जी बख़्शिश कराईंदा आहियूं 3 अशरा हर अशरो 10 ॾींहंनि ते मुश्तमिल हूंदो यानी कि अशरो पहिरियों रहमत ॿियो मग़फ़िरत टियों ओबियसली बरकतुनि सां भरियल आहे यानी कि टियों मग़फ़िरत वारो आहे ऐं अल्लाह रब्बुल आलमीन असां सभिनि खे रहमतुनि बरकतुनि ऐं नेमतुनि जे इन भलारे महीने में सभ खां बहितर इंसान थियण जी पूरी कोशिश ऐं काविश करण सां गॾोगॾु उन ते पेरा अमल थियण जी तौफ़ीक़ात अता फ़रमाए प्रोग्राम जो बाक़ाइदा आगाज़ कंदासीं अवी ॾिसी रहिया आहियो बिल्कुलु महिमान रमज़ान ट्रांसमिशन KTN जे हिन मंच तां ऐं अल्लाह रब्बुल आलमीन अव्हां खे ज़िंदगीअ में ॿीहर पहिरियों रमज़ान जो ही सहर जा ट्रक असां ट्रांसमिशन करे रहिया आहियूं उन में तव्हां असां सां गॾु आहियो ऐं सहरी हिकु वॾी नेमत आहे ऐं चयो वेंदो आहे त जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता तव्हांजी तबियत इन हालात में नाहे जो तव्हां रोज़ो रखी सघो त तव्हांजे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन एॾी बरकतूं रखियूं आहिनि एॾियूं शफ़क़तूं रखियूं आहिनि जो तव्हां कंहिं बि मुस्तहिक़ खे या ॼाण सुञाण वारे खे जेको रोज़ो रखणु चाहे थो उनखे जेकॾहिं तव्हांजी तबियत नासाज़ आहे उनखे तव्हां रोज़ो रखायो था त अल्हम्दुलिल्लाह अल्लाह रब्बुल आलमीन बख़्शण वारी ज़ात आहे तव्हांखे बि इंशाअल्लाह उनजो अदर उन रोज़े जेतिरो ई अल्लाह रब्बुल आलमीन ॾींदो अल्हम्दुलिल्लाह रमज़ान जी इन पहिरीं सहरीअ में असांजे प्रोग्राम खे रौनक बख़्शण लाइ असां वटि काफ़ी सारा महिमान हज़रात मौजूदु आहिनि जिन जो मां तमामु घणो शुक्राइतो आहियां त उन्हनि असांखे हिन प्रोग्राम में असांजा हिसो बि थिया ऐं असांजे हिन प्रोग्राम खे रौनक बख़्शण लाइ असां सां गॾु आहिनि जंहिंमें सभ खां पहिरियों असां सां सना ख़्वान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नवीद अहमद नईमी साहब मौजूदु अस्सलाम वालेकुम कैसे हैं सर आप ठीक ठाक खैरियत से उन खां पोइ असां सां आलम दीन में अल्लाह साईं सलामत रखे साईं मुफ्ती गुलाम मोहम्मद नईमी साहब असां सां मौजूदु आहिनि अस्सलाम वालेकुम साईं वालेकुम सलाम अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह ऐं उन खां पोइ असां सां गॾु मौजूदु आहिनि जी कारी साहब आहिनि कारी साहबज़ादा महमूद हुसैन साहब अस्सलाम वालेकुम सर कैसे हैं आप ठीक ठाक और माशाअल्लाह आज आपकी तिलावत जिस तरह आपने हमारे प्रोग्राम में हिस्सा लिया और आज हमने बहुत ही एक दिलचस्प अंदाज से और मुनफरद अंदाज से सूरह कौसर की तिलावत सुनी माशाअल्लाह बहुत मुबारक हो आपको रमज़ान की और उन खां पोइ असां सां गॾु मौजूदु आहिनि मोहम्मद बिलाल कादरी साहब त मोहम्मद बिलाल कादरी साहब कीअं आहियो तव्हां ठीकु ठाक आहियो खैरियत सां अल्लाह तव्हांखे सलामत रखे प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं ऐं प्रोग्राम जो बाक़ाइदा आगाज़ करण लाइ मां मोहम्मद बिलाल कादरी साहब जिन खे गुज़ारिश कंदुमि त हमद बारी ताला पढ़ी करे असांजे प्रोग्राम जो बाक़ाइदा आगाज़ कनि काबे
کا منظر اللہ اکبر اللہ اکبر دیکھوں تو دیکھے جاؤں برابر اللہ اکبر اللہ اکبر حمد خدا سے تر گئے زبانیں کانوں میں رس کھولتی ہیں اذانیں حمد خدا سے تر گئے زبانیں کانوں میں رس کھولتی ہیں اذانیں بس ایک صدا رہی ہے برابر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر اور بھیجا ہے جنت سے تجھے کو خدا نے چوما ہے تجھ کو میرے مصطفیٰ نے بھیجا ہے جنت سے تجھ کو خدا نے اور چوما گے تجھ کو میرے مصطفیٰ نے اے سنگ اسود تیرا مقدر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر کعبے کے اوپر سے جاتے نہیں ہیں کس کو ادب یہ سکھاتے نہیں ہیں کعبے کے اوپر سے جاتے نہیں ہیں کس کو ادب یہ سکھاتے نہیں ہیں کتنے مؤدب ہیں یہ کبوتر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر اللہ اکبر سبحان اللہ ماشاء اللہ جزاک اللہ محمد بلال قادری حمد بار تعالیٰ پڑھنے جی سعادت حاصل کئی اساں پروگرام جو باقاعدہ آغاز الحمدللہ رب العالمین تھی چکو ہے ॾिसण वारी तमामु समातुनि खे निगाहुनि खे मां इहो अर्ज़ु कंदुमि त सहरी हिकिड़ो अहिड़ो अफ़ज़ल तरीन टाइम आहे चवंदा आहिनि दुनिया में दुआ जी क़बूलियत जा अलाह रब्बुल आलमीन कुझु मख़सूस टाइम रखिया आहिनि मतिलबु औकात रखिया आहिनि जंहिंजे अंदरि तव्हां जेकॾहिं दुआ घुरंदा आहियो त तव्हांजी दुआ क़बूल थींदी आहे अक्सर तव्हां ॿुधो हूंदो उहो वक़्तु जंहिं महिल बारिश थिए आसमान में सिज बि नज़र अचे ऐं आकाए जहां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े अतहर जे मुबारक जे साम्हूं तव्हां दुआ घुरो ऐं अज़ान थी रहियो हुजे उन वक़्तु तव्हां दुआ घुरो ठीकु अहिड़ी तरह सां काफ़ी ॿिया बि औकात आहिनि मगर तव्हांखे मां मज़े जी ॻाल्हि ॿुधायां अलाह रब्बुल आलमीन रमज़ानुल मुबारक जे हिन एहतमाम जेको हिन महीने जो कयो आहे उन में तव्हां जॾहिं सहर कंदा आहियो सहर करण वक़्तु बि तव्हां जेका दुआ घुरंदा आहियो उहा क़बूल थींदी आहे ऐं मुंहिंजी दुआ आहे त असांजा ॾिसण वारा अलाह रब्बुल आलमीन उन्हनि खे पंहिंजे महबूब जी बारगाह जी ज़रूरु ज़ियारत करें जेके आशिक़ान मुस्तफ़ा आहिनि उन्हनि जी हिन साल ई इहा दुआ क़बूल थिए ऐं उहे बि सफ़र ते वञनि ऐं रमज़ान जो आख़िरी जेको अशरो आहे उहो हुते उमिरो अदा कनि अलाह रब्बुल आलमीन असांजे मथां ॿियो ख़ासि फ़ज़लो करम फ़रमाए असांजे प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं ऐं असां सां गॾु मौजूदु नात ख़्वान बि आहिनि आलम दीन सगोरा बि आहिनि उन्हनि सां बि काफ़ी सारियूं शयूं आहिनि जेके असांजे लाइ रहनुमाई ऐं असांजे ज़हन जी तरवीज खे वधाइण लाइ आहिनि पर हिन वक़्तु जेका मां ख़ासि तरह सां गुज़ारिश कंदुमि छो जो रमज़ान जो अहतमाम आहे ऐं असां प्रोग्राम खे स्टार्ट करण खां पहिरीं जॾहिं मां नवीद अहमद नईमी साहिब सां मुलाक़ात फ़रमाई त उन्हनि मूंखे हिकिड़ी ॾाढी ख़ूबसूरत
रमज़ान जे तवसुल सां नात ॿुधाई जेका रमज़ान जी मुबारकबाद थिया त मां नवीद अहमद नईमी साहब जिन खे गुज़ारिश कंदुमि त नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बतवसुल जेको आहे रमज़ान मुबारक असांजे दोस्तनि जे लाइ प्लीज़ पेश कयो। नसीबन वारा महीनो रमज़ान ॾिसंदा, नसीबन वारा महीनो रमज़ान ॾिसंदा, भला भागतिन जा जेके रोज़ा रखंदा, भला भागतिन जा जेके रोज़ा रखंदा, नसीबन वारा महीनो रमज़ान ॾिसंदा, नसीबन वारा महीनो रमज़ान ॾिसंदा, भला भागतिन जा जेके रोज़ा रखंदा, भला भागतिन जा जेके रोज़ा रखंदा। गुझी हीअ इबादत अल्लाह खे आ प्यारी, जिस्म खे ऐं रूह खे मेले थी करारी। गुझी हीअ इबादत अल्लाह खे आ प्यारी, जिस्म खे ऐं रूह खे मेले थी करारी। रखन जेके रोज़ा सख़्तमंद से रहंदा, रखन जेके रोज़ा सख़्तमंद से रहंदा, भला भाग तिन जा जेके रोज़ा रखंदा, भला भाग तिन जा जेके रोज़ा रखंदा। ही रमज़ान जी हिकिड़ी सौगात आहे, क़द्र जी भलारी भली रात आहे। ही रमज़ान जी हिकिड़ी सौगात आहे, क़द्र जी भलारी भली रात आहे। इन्हीअ में घणनि जा गुनाह बख़्श थींदा, इन्हीअ में घणनि जा गुनाह बख़्श थींदा, भला भागतिन जा जेके रोज़ा रखंदा। ही रहमत जा ॾींहड़ा, हे बरकत जा मीहड़ा, ए खिलंदे हलिया यार वेड़ा, हाँ हलिया यार वेड़ा। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। नवीद अहमद नईमी साहब नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पढ़ण जी सादत हासिल करे चुका आहिनि ऐं असांजे प्रोग्राम में असांजी ख़ुशनसीबी आहे त अल्हम्दुलिल्लाह कारी साहब बि मौजूदु आहिनि, नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ण वारा सना ख़ान बि ऐं आलम दीन सगोरा बि। प्रोग्राम खे अॻे वधाईंदासीं छो जो हिन जेकॾहिं असां हिन मौलूद शरीफ़ खे गौर सां ॾिसूं त काफ़ी सारियूं शयूं जेके असांजे रमज़ान में असांजे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन एहतमाम कयूं आहिनि। असांजा गुनाह बि बख़्शंदा, असांखे सिहत बि मिलंदी, असांखे सलामती मिलंदी ऐं मोस्ट ऑफन तव्हां जेकॾहिं थोरो सो रिसर्च कंदो त तव्हांखे अॼुकल्ह इहा बि ख़बर पवंदी त जेके कैंसर जा लास्ट स्टेज जा पेशेंट्स आहिनि उन्हनि खे बि तरग़ीब ॾिनी वेंदी आहे त तव्हां हाणे रोज़ा रखो ऐं रोज़े जी हालत में तव्हांजा जेके सेल्स डेवलप थींदा आहिनि कैंसर जा उहे ऑटोमेटिकली पंहिंजो पाण खे डिस्ट्रॉय करणु शुरू करे छॾींदा ऐं तव्हांजे जिस्म मां कैंसर ख़तमु थींदी। त अल्लाह रब्बुल आलमीन बेशक ॾिसो केतिरे मतिलबु 3000 साल 4000 साल पहिरियों इहे नेमतूं असांखे बख़्शराए आक़ाए दुजा हुज़ूर सल्लल्लाहु असांखे तोहफ़ा ॾिना। प्रोग्राम में अॻिते वधूं था, साईं असां सां मुफ़्ती ग़ुलाम मोहम्मद नईमी साहब मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां काफ़ी सारियूं गुज़ारिशूं मां रखणु चाहींदुमि ऐं छो जो इस्लाम में सभ खां जेको भलारो ऐं प्यारो महीनो आहे उहो आहे रमज़ानुल मुबारक जो ऐं इन मामलात खे अॻिते वधाईंदासीं पर मुंहिंजे ख़्याल में हिन वक़्तु टाइम थियो आहे हिकिड़े ब्रेक जो ऐं ब्रेक जे फ़ौरन बाद असां तव्हां सां गॾु रहंदासीं। ॾिसंदा रहो महिमान रमज़ान सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु KTN ते।
مہمان رمضان جی ہاں بھلاری رمضانن واری راتن میں سحری جو اہتمام صرف ऐं सिर्फ़ KTN ते मां वहाँ जो मेज़बान अतीक रफ़ीक मेहमान मुश्ताक़ प्रोग्राम में मौजूद आहिनि अल्हम्दुलिल्लाह सना ख़वान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं जी हाँ आलम दीन सगोरा प्रोग्राम में ब्रेक ते वञण खां पहिरियां असांजी ॻाल्हि हली रही हुई त कुझु अहिड़ा सवालात ज़हननि में ज़रूरु ईंदा आहिनि जिन जी रहनुमाईअ जे लाइ हमेशह कोशिशि कजे त आलम दीन सगोरनि सां मुलाक़ात कजे उन्हनि सां मुलाक़ात खां पोइ हिकिड़ो अहिड़ो इतमामु कजे जंहिंमें उन्हनि सां असां पंहिंजी ज़हनी सोच ऐं वीचार मुताबिक़ जेके सवाल अचनि था उहे उन्हनि सां डिस्कस कजनि ऐं रहनुमाई हासिलु करे कोशिशि भरपूर इहा करणु घुरिजे त असां उन्हनि ते पहिरां अमल थियूं त अॼु असां सां जॾहिं आलमिक करिया ऐं जॾहिं अॼु असां सां गॾु आलम दीन मौजूदु आहिनि त असां उन्हनि सां ज़रूरु इन मामले ते ॻाल्हाईंदासीं साईं सभ खां पहिरीं ऐं इम्पोर्टेंट शइ इहा त चयो वेंदो आहे त रमज़ान जो जेको लफ़्ज़ी माना आहे उहो आहे रुकी वञणु हाणे जॾहिं असां रमज़ान जी चहल पहल ॾिसूं था त दुनिया जा सभु कम रमज़ान में तेज़ी इख़्तियार कंदा आहिनि एतिरे क़दुरु जो असां ऑफ़िस में वेंदा आहियूं जल्दी जल्दी पुॼंदा आहियूं वरी ऑफ़िस जा कमकार लाहे करे सॼो मामलात सेट करे वरी जल्दी जल्दी घर ईंदा आहियूं उनखां पोइ जल्दी जल्दी इतमामु कंदा आहियूं इबादात वग़ैरह जो ऐं उनखां पोइ सभ खां वॾो मामिलो इहो हूंदो आहे त नफ़ली इबादत हुजनि या सुनतनि जो इतमामु हुजे या फ़र्ज़ इबादत हुजे इबादत इन महीने में अफ़ज़ल तरीन अमल आहे इंसान जे लाइ जेको अल्लाह रब्बुल आलमीन जे क़रीब असांखे खणी थो वञे बट अगेन असां किथे न किथे मशगूलियुनि जे इन दौर में गुज़री करे हर कम में तेज़ी इख़्तियार था कयूं ऐं जॾहिं रमज़ान जी लफ़्ज़ी माना खे ॾिसूं था त रमज़ान थो चए रुकी वञो आराम सबर रुको सम्झो त मां इहो ई सुवालु असांजे मुफ़्ती साहिब जन जेके असां सां अॼु मौजूदु आहिनि ग़ुलाम मोहम्मद नईमी साहिब जिन खे अर्ज़ु कंदमि त साईं असांखे सभ खां पहिरीं त इहो सम्झाए त रमज़ान जो मतिलबु रुकी वञणु इहो छा आहे कीअं आहे कहिड़ियुनि शयुनि खां रुकणो आहे छो रुकणो आहे छा जो रुकणु आहे छो जो असांजी ज़िंदगी त हूअं तेज़ खां तेज़ पई हले चऊं था यार हर कमु तेज़ी सां थिए त रुकऊं छो बिस्मिल्लाह रहमान रहीम अतीक भाई सभ खां पहिरीं तव्हां रमज़ान जी माना रुकिजी वञणु आहे ई कोन सौम जी माना रुकिजी वञणु आहे ठीकु आहे रमज़ान नालो आहे नबी पाक जी हदीस आहे काल मुजाहिदो रमज़ान इस्मुन ऐं हिकु रिवायत में अचो त रमज़ान अलाह पाक जो इस्म आहे रमज़ान जी माना रुकजणु न आहे सौमो जुन्नतुन अलाह जे महबूब फरमाए त रोज़ो जेको आहे इहो गुनाहनि खां बचण जी ढाल आहे लिहाज़ा असां तव्हां वॾा ख़ुशि नसीब आहियूं जो अलाह तबारक व ताला असांखे हिकु भेरो ॿीहर ज़िंदगीअ में वरी ई रहमतनि नेमतनि ऐं मग़फ़िरतनि वारो मुबारक महीनो नसीब फरमायो एॾे शान वारो महीनो जो हिन महीने जी हीअ त सहरी त सुभान अल्लाह पर आम ॾींहंनि में जेकॾहिं असां नमाज़ फ़र्ज़ पढ़ूं सवाबु मिले ऐं रमज़ान शरीफ़ जो ॾींहुं हुजे या राति हुजे फ़र्ज़ त पंहिंजी जॻह ते पर जेकर नफ़िल पढ़ंदासीं त उनजो सवाब बि अलाह पाक असांखे फ़र्ज़ जे बराबरि अता फ़रमाईंदो ऐं अलाह ताला क़ुरान करीम में फरमायो त शहरु रमज़ान अल्लज़ी उनज़िल फ़ीहिल क़ुरान यानी हूअं त साल जा 12 महीना आहिनि पर रमज़ान जो जेको इंट्रोडक्शन अलाह ताला क़ुरान में करायो ईअं कोन फरमायो त हीउ कहिड़ो महीनो अलाह जी फरमायो त हीउ उहो महीनो आहे जंहिंमें क़ुरान करीम नाज़िल कयो वियो ऐं कहिड़ो क़ुरान बल हुव क़ुरान मजीद फ़ी लौह महफ़ूज़ त लिहाज़ा पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस पाक बि आहे त जेको मुस्लमान अल्लाह उन जी रसूल जी रज़ा जे लाइ जंहिंमें का बि रिया न हुजे ॾेखावो न हुजे ख़ालिस महज़ अल्लाह उन जे महबूब जी रज़ा जे लाइ रोज़ो रखंदो आहे मन साम रमदान ईमान एहतसाबन ग़ुफ़िर लहू मा तक़द्दम मिन ज़ंबिही औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको माण्हू अल्लाह उन जे रसूल जी रज़ा ख़ातिर रमज़ान जो रोज़ो रखंदो आहे अल्लाह ताला हुन जे माज़ी जा तमामु गुनाह मुआफ़ फरमाए छॾींदो आहे त लिहाज़ा हे घड़ियूं रमज़ान शरीफ़ जूं त हर घड़ी सोने ते सुहाग आहे पर सहरी जूं घड़ियुनि जो त मज़ो ई पंहिंजो आहे उजीबो दावत दाए हीअ उहा घड़ी आहे जंहिंमें दुआ जी क़बूलियत थींदी आहे ऐं हदीस पाक में अचे थो त मोमिन मुस्लमान हाणे असीं भाई तव्हां ॾिसो त इहो टाइम छा खाइण जो आहे तव्हां रमज़ान खां अलावा 11 महीना तव्हां गौर कयो केरु माण्हू आहे जेको राति जो 4 बजे 4:30 बजे 5 बजे उथी खाए थो यानी अलाह जी रज़ा आहे मालिक जे हुकुम ते मोमिन पंहिंजो कंधु झुकाए वेठो आहे ऐं उन टाइम ते अगरचे बुख न बि आहे पर उहो सुन्नत रसूल सम्झी करे सहरी खाए थो ऐं हबीबन करीम फरमाए त सहरी में बरकत आहे बेशक सहरी थोरी घणी कयो ईअं न त असां राति जी मानी खाधी हाणे असां बसि रोज़े नियत कयूं था न सहरी में बरकत आहे ऐं हबीबन करीमन फरमाए त बहितर इहो आहे त तव्हां अफ़्तारी बि खजूर ते कयो सहरी बि खजूर ते कयो सुभान अल्लाह कुझु बि खाओ आख़िर में तव्हां खजूर खाओ ऐं इहा जेका घड़ी सहरी जी आहे इहा क़बूलियती घड़ी आहे ऐं इन टाइम ते ऐं जेको इहो टाइम आहे सहरी जो माण्हू कोशिशि करे त अधु कलाकु पहिरीं उथे अलाह पाक तौफ़ीक़ करे नमाज़ तहजद पढ़े
सुभान नमाज़ अल्लाह। तहजद पढ़ी करे बावज़ू थी करे सहरी खाए। मुंहिंजे महबूब करीम जी हदीस जो मफ़हूम आहे त जॾहिं सहरी खाईंदो आहे त दाणे दाणे जेको हुनजे मुंहं में वेंदो आहे हुनजे लाइ दुआ घुरंदो आहे। सुभान उहे सहरी जा बर्तन जेके पाण में लॻंदा आहिनि आवाज़ कंदा आहिनि उहे बर्तन बि दुआ घुरंदा आहिनि। ऐं इहो अजीब मंज़र हूंदो आहे, ख़ुदा जा फ़रिश्ता ॾिसी करे हैरान थींदा आहिनि त हीअ त सुम्हण जो टाइम आहे, सही हीअ त खाइण जो टाइम न आहे, लेकिन बहाना अलाह जे रज़ा जे लाइ। छो त रोज़ो आहे छा? अलाह जी रज़ा आहे। बेशक जेको माण्हू ॾींहं जो गर्मी आहे, हीअं त माशाल्लाह मौसम थधी आहे, पर तव्हां केतिरी बि गर्मी वठो पर उनजे बावजूदि बि फ्रिज में पाणी थधो पियो आहे, हर चीज़ खाइण पीअण जी घर में मौजूदु आहे, पोइ बि बानू बुखियो आहे, उञूं आहे, छो नथो खाए? सिर्फ़ु अलाह जी रज़ा। अलाह जी रज़ा। ऐं वरी उनजो अजर त ॾिसो, नमाज़ बेशक फ़र्ज़ आहिनि, अहम फ़र्ज़ आहे, ऐं ज़कात हज ॿिया जेके मामलात आहिनि उन्हनि जो पंहिंजो पंहिंजो सवाबु आहे। पर जॾहिं रोज़े जी वारी आई, जे साईं हम्द पे पढ़ी त ॻुझी इबादत, अलाह तो फरमाए ऐं मलाइको नमाज़ जूं नेकियूं हेतिरियूं आहिनि, ज़कात जूं नेकियूं हेतिरियूं आहिनि, हिन नेक कम जूं नेकियूं हेतिरियूं आहिनि, बाक़ी रोज़ेदार जो सवाबु छॾे ॾियो, मां ॼाणा मुंहिंजो बानू ॼाणे। सुभान अल्लाह। असौमु ली व अना अज्ज़ा बिही, रोज़ो हुन मुंहिंजे लाइ रखियो आहे न, बेशक हुनखे अजर बि मां पाण अता फरमाईंदुसि। बेशक अल्लाह रब्बुल आलमीन बेपनाह मोहब्बत ऐं शफ़क़त रखण वारी ज़ात आहे जेके सतनि माण्हुनि खां ज़्यादा मोहब्बत रखे थो। ऐं जीअं मां अर्ज़ु कयमि त असांखे कॾहिं बि कोई बि सुवाल हुजे त असांखे रहनुमाई करण जे लाइ पंहिंजी आलिमनि सगोरनि सां मुलाक़ातूं रखिजणु घुरिजनि। जीअं प्रोग्राम जे आगाज़ में मां रमज़ान जे हवाले सां साईं जिन खे अर्ज़ु रखियमि ऐं साईं जन मुंहिंजी करेक्शन कई, ठीकु अहिड़ी तरह सां असांखे खपे त असां पंहिंजी इस्लाह करायूं, आलम दीन सगोरनि सां मिलूं ऐं प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं। ऐं मां ओबियसली जीअं पहिरियों बि अर्ज़ु करे चुको आहियां त असांजे प्रोग्राम में सना ख़्वान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूदु आहिनि, त असां सां गॾु नवीद अहमद नईमी साहब आहिनि जिन खे मां चवंदुमि त भला कंहिं ताख़ीर जे नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ण जी सादत हासिल कनि। हिन साल मौला मुझो वारे, हिन साल मौला मुझो वारे, दुआ क्यों मदीनू, दुआ क्यों मदीनू जल्दी दिखारे, हिन साल मौला मुझो वारे, हिन साल मौला। मिस्कीन आया का गाल ना है, पानी लाज रख दो लजपाल आहे, मिस्कीन आया का गाल ना है, पानी लाज रख दो लजपाल आहे, विहंदो न साईं मूंखे विसारे, विहंदो न साईं मूंखे विसारे, दुआ क्यों मदीनू, दुआ क्यों मदीनू जल्दी दिखारे, हिन साल मौला मदीनू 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 मदीनू। सुभान अल्लाह, माशाअल्लाह, नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ण जी सादत हासिल कई नवीद अहमद नईमी साहब। प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं। असांजी महफ़िल में हिन वक़्तु मौजूदु आहिनि दोस्त, उन्हनि सां बि काफ़ी सारी ॻाल्हियूं थींदियूं ऐं कुझु सवालात बि आहिनि जेके मुंहिंजे ज़हन में घुमी रहिया आहिनि। जीअं मुफ़्ती साहब आहिनि करामी, जीअं मुफ़्ती साहब आहिनि जिन असांखे ॿुधायो त रमज़ान में सहर जो एहतमाम ऐं इफ़्तार जो एहतमाम आक़ाइद वसल्लम फरमायो त खजूर सां कजे, खजूर में वॾी नेमत आहे, सिहत आहे, रहमत आहे, बरकत आहे। इन ते मज़ीद बि असां डिस्कस कंदासीं, पर मुंहिंजे ख़्याल में हिन वक़्तु टाइम थियो आहे कुझु ब्रेक जो ऐं हलूं असां हिन वक़्तु ब्रेक ते। ब्रेक खां पोइ असां इन ई प्रोग्राम जे तवसुल खे अॻिते वधाईंदासीं ऐं हलूं था हिकु ब्रेक ते, मिलूं था ब्रेक खां पोइ।
वेलकम बैक। आवाज़ ॾिसी रहिया आहियो महिमान रमज़ान KTN जी स्पेशल ट्रांसमिशन। जी हाँ सर, स्पेशल ऐं आउं जो मेज़बान अतीक रफ़ीक मेमण। प्रोग्राम में काफ़ी सारियूं असां गुज़ारिशूं रखणु चाहियूं था उलमाए कराम सां, ऐं प्रोग्राम में काफ़ी सारा तव्हांजा बि सवालात हूंदा जेके तव्हां असांजी सोशल मीडिया जे ज़रिए असां ते ज़रूरु पुॼाए सघो था। इंशाल्लाह अॻियनि प्रोग्रामनि में बि उन्हनि खे ज़रूरु पंहिंजे प्रोग्राम जो हिसो ठाहींदासीं। हिन वक़्तु मुंहिंजे ज़हन में कुझु सवालात आहिनि, छो जो महीने जो आगाज़ आहे, पहिरियों रोज़ो आहे, ऐं जेतिरो थी सघे इन में भलाई जा कम कजनि, अल्लाह रब्बुल आलमीन खे राज़ी करण जा कम कजनि, ऐं आक़ाए दो जा हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़ासि शफ़ाअत जी गुज़ारिशूं रखणु घुरिजनि, ऐं उनजो अहतमाम, उनजो वसीलो ऐं उनजो रस्तो कीअं मिलंदो, इहो हिकिड़ो ख़ासि सवालु आहे। छो जो अल्लाह रब्बुल आलमीन जेकॾहिं असांजे लाइ रमज़ान जो अहतमाम कयो आहे, त इन रमज़ान जे अहतमाम में जेके ॻुझूं इबादतूं आहिनि ऐं अफ़ज़ल तरीन इबादतूं आहिनि, ऐं जेको रिश्तो इंसान जो इंसान सां अल्लाह रब्बुल आलमीन खलकियो आहे, उहो हिकिड़े मां इहो चवंदुमि त मालदार ऐं हिकु यतीम जो रिश्तो आहे, जेको मां पर्सनली सम्झी सघां थो, ऐं शायदि मुंहिंजो इन ते यकीन बि आहे। त आक़ाइदो जा हुज़ूर सल्लल्लाहु हमेशह फरमायो त यतीमनि, मिसकीननि ऐं मुंझारनि जो ख़्यालु रखो। ऐं अॼु जे हिन प्रोग्राम में मां साईं जन सां इहा गुज़ारिश कंदुमि त इहो कहिड़ो अमल असां कयूं जंहिंसां अल्लाह रब्बुल आलमीन हिन रमज़ान में असांजी, बेशक उहो इबादतुनि जो सवाबु ॾियण वारो बेपनाह जेको दर्जात बुलंद करण वारो रब आहे, पर असां इंसाननि खे बि कुझु कोशिशूं करणु घुरिजनि। त इन हवाले सां असांजी तव्हां थोरी सी रहनुमाई कयो त जेके मिसकीन, ग़रीब, यतीम, मुंझारा आहिनि, उन्हनि जी असां कीअं रहनुमाई करे सघूं। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जीअं त महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे त शहरुल मुवासा, हीउ महीनो हमदर्दी जो महीनो आहे, हीउ महीनो गमख़ारी जो महीनो आहे। सुभान अल्लाह। त लिहाज़ा रमज़ान शरीफ़ जे रोज़े जो मक़सदु छा आहे? छा सहरी खां खाइण पीअण बंदि करे अफ़्तारी ताईं? न, ज़ुबान जो बि रोज़ो आहे, अखियुनि जो बि रोज़ो आहे, कननि जो बि रोज़ो आहे, दिलि जो बि रोज़ो आहे, सोच, दिमाग़, वहम, ख़्याल, तसवर जो बि रोज़ो आहे। सुभान अल्लाह। ऐं रोज़ो छा आहे? अल्लाह ताला अहसासु पियो ॾियारे त अॼु तो इहो ॾींहं जी बुख बर्दाश्त कई, तोखे अहसासु थियो, तो त वरी शाम जो अफ़्तारी कई, पर जेके ग़रीब सालूं साल जेके गुरबत में गुज़ारीनि था, उन्हनि जो छा थींदो? त लिहाज़ा रमज़ान शरीफ़ जो मुबारक महीनो सिर्फ़ु रोज़नि खां अलावा असांखे घणा दर्स ॾिए थो। असांखे घुरिजे त असांजे दस्तरखान ते अफ़्तारी टाइम ते जेकॾहिं अलाह जी नेमतनि मां क़िस्म क़िस्म जा ताम आहिनि, त ॾिसूं असांजे पाड़े में को अहिड़ो ग़रीब त न आहे जंहिं वटि अफ़्तारी या सहरी जो सामान बि मुयसरु न हुजे। ऐं अहिड़े हिसाब सां हीउ महीनो असांखे ग़रीबनि जी हमदर्दी जो दर्स ॾिए थो। ऐं नंबर ॿ त सिर्फ़ु खाइण पीअण छॾे ॾियण जो नालो रोज़ो न आहे। रमज़ान शरीफ़ जे रोज़े जी नियत सां असांखे ज़ुबान खे बि कंट्रोल में रखिणो आहे, ज़ुबान सां क़ुरान जी तिलावत करणी आहे, ज़ुबान सां प्यारे आका अली सलातो सलाम ते दुरूद शरीफ़ पढ़णो आहे, ज़ुबान सां सच ॻाल्हाइणो आहे। ईअं त न आहे जो असां रोज़ो बि रखियोसीं, हाणे असां मुस्लमान सां ठगी बि करियूं। जे अॼुकल्ह असांजे मुआशिरे में अलाह से हिफ़्ज़ अमान में रखे त रमज़ान शरीफ़ ईंदे ई असांजे मार्केट में ब्लैक लिस्ट शुरू थी वेंदी आहे। जेके शयूं सस्तियूं हूंदियूं आहिनि उन्हनि खे डबल ॾिनो वेंदो आहे। हालांकि इहो न आहे, इस्लाम जे अंदरि मना आहे। रमज़ान जो महीनो त असांखे हमदर्दी जो दर्स ॾिए थो, त लिहाज़ा हीउ मुबारक महीनो असां तव्हांखे सम्झो त वरी अचण वारे 11 महीननि ताईं पूरो हिकिड़ो रोड मैप ॾेई वञे थो त असांखे ज़िंदगी खे गुज़ारणी आहे। त लिहाज़ा मां पंहिंजे सामईं नाज़रीन ताईं इहो ई पैगाम अर्ज़ु रखंदुसि त ख़ुदारा हे मुक़दस घड़ियूं, हिननि घड़ियुनि जो क़दुरु कयो। ईअं न त इहो रमज़ान जो महीनो सुम्हंदे गुज़री वञे, ईअं न जो रमज़ान जो महीनो दुनिया जे फ़ाहिशात में, ख़राफ़ात में गुज़री वञे। इहो रमज़ान जो मुबारक मुक़दस घड़ियूं सोशल मीडिया जी नज़र करे छॾियूं न, कोशिशि करियूं त असां पंहिंजे टाइम जी पाबंदी करियूं। हिन महीने में कसरत सां रब जे क़ुरान जी तिलावत करियूं, छो त महबूबन करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी हदीस पाक आहे, तॾहिं राति जे टाइम ते बानू आसमान ॾे निहारींदो न त आसमान में तारा चमकंदा नज़र ईंदा आहिनि। हबीबन करीमन फरमायो, जंहिं घर में अल्लाह जे क़ुरान जी तिलावत हूंदी आहे, नंढड़ा ॿारड़ा, वॾड़ियूं, वॾड़ा, घर जा हर भाती जेको आहे जॾहिं सुबुह रमज़ान जे महीने में क़ुरान पाक खोले तिलावत कंदो आहे, आसमान वारा मलाइक हेठि निहारींदा आहिनि त उन्हनि खे उहे घर बि तारनि वांगुरु चमकंदा नज़र ईंदा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अल्लाह रब्बुल आलमीन इन रमज़ान जी ॿाझारी रातिनि में असांजे अहलो अयाल खे, असांजी फैमिलियुनि खे, असांजे नंढनि वॾनि खे क़ुरान पाक जी सही सां तलावत ऐं उनखे सम्झण जी तौफ़ीक़ात अता फ़रमाए। ऐं प्रोग्राम में अॻिते वधंदासीं, छो जो रमज़ान जी राति जी हर हिकु घड़ी इबादत में शुमार आहे, ऐं उन इबादत जो मज़ो तॾहिं वधी ईंदो आहे जॾहिं असां आक़ाइद जा हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ यानी कि उन्हनि ते दुरूद पढ़ंदा आहियूं। ऐं नात बि बेसिकली दुरूद ई आहे। ऐं इन जे लाइ मां गुज़ारिश कंदुमि मोहम्मद बिलाल क़ादरी साहिब जिन खे त नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ण जी सआदत हासिल कनि ऐं असांजी इन महफ़िल खे पुरनूर बणाइनि। खुला है सभी के लिए बाब रहमान,
کھلا ہے سبھی کے لیے باب رحمت مغاں کو کھلا ہے سبھی کے لیے باب رحمت مغاں کوئی رتبے میں ادنا نہ سبحان اللہ، ماشاء اللہ، جزاک اللہ، اللہ رب العالمین آپ کے عمل میں، علم میں اور آپ کے اسی عشق میں اور اضافہ فرمائے. اللہ رب العالمین انہن دوستن جے صدقے، ان عالم سگورن جے صدقے اللہ رب العالمین اساں جے متھا پنجو خاص فضل و کرم فرمائے. اساں کے ان رمضان جی پیاری سہणी بھلاری راتن میں نیک عمل کرنے جی کوششات ہیں جی کہ ممکنات آئیں تو اساں سب کھاں بھلا عمل کیوں جیسا اساں جو راڑو اساں ساں راضی تھی پے اساں جو رب اساں تے بالخصوص پانجو فضل و کرم فرمائے اساں جے متھا پانجی باج فرمائے اساں جے متھا پانجو خاص فضل فرمائے. پروگرام اوبویسلی تاں خبر تے ہکڑو وقت ہوندا ان جی قید میں اساں ہوندا آहियूं ऐं उन قید کے گزارڻو आहे ऐं हिकु ॾींहुं असांजो बि उहो वक़्तु ईंदो जॾहिं असांजा अब्बा ॾाॾा जी हिन दुनिया खां रहलत फरमाए विया आहिनि ऐं अॻी दुनिया में आहिनि. त मां सभ खां पहिरीं जे प्रोग्राम जो आगाज़ कयो त मां काफ़ी सारियूं शयूं तव्हांखे ॿुधायूं ऐं दुआ घाम ॾियण जे हवाले सां सभ खां इम्पोर्टेंट ॻाल्हि ॿुधाई. मां हाणे तव्हांखे इहा गुज़ारिश रखंदुमि त ॾिसो असां भागनि वारा आहियूं, नसीबनि वारा आहियूं त असांखे अलाह रब्बुल आलमीन हिन साल जी रमज़ान में असांखे दाख़िल कयो आहे. असां बरकतूं नेमतूं ऐं मुग़फ़रतूं हासिल करे सघूं था ऐं जेके असांजा वालिदेन आहिनि, जेके असांजा अबा ॾाॾा आहिनि, असां उन्हनि जे लाइ कोशिशि कयूं, दुआ कयूं, उन्हनि जे लाइ मग़फ़रत जी दुआ कयूं, उन्हनि जी बुलंद दर्जात जी दुआ कयूं. अलाह रब्बुल आलमीन उन्हनि ते पंहिंजो ख़ासि फज़ल फरमाए. प्रोग्राम जीअं त पंहिंजे इख़्तिताम ॾे वञी रहियो आहे ऐं इख़्तिताम में मां आख़िर में साईं जन खे अर्ज़ु कंदुमि जेके असां सां कारी साहिबज़ादा महमूद हुसैन साहिबु आहिनि त असांजो प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुतो आहे ऐं तव्हां बराहे करम नाते रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां असांजे प्रोग्राम जो इख़्तिताम फरमायो. शौक़ आज़ोईज़ के सांचे शौक़ो नियाज़ोईज़ के सांचे में ढल के आ ये कूचाए हबीब है पलकों से चल के आ और उम्मत के औलिया भी अदब से है दम बखुदी ये बारगाह सरवरदी है संभल के आ और माहे अरबी के आगे तेरी बात क्या बने ऐ माहताब रूप न हर शब बदल के आ ये कूचाए हबीब